हरि ओम श्री गुरुभ्यो नमः। आज क्लास रे समस्त को स्वागत। पहले डीएससी थर्ड रो जो यूनिट 3 रे जो तुम ट्रांसलेशन नागरी टू रोमान स्क्रिप्ट अछि हम ताको आज क्लास रे आलोचना करिवा। तो ट्रांसलेशन जाको कि ओडिया रे लिपंतरीकरण कहवा जे कोठु ना नागरी स्क्रिप्ट टू रोमान स्क्रिप्ट जो देवनागरी लिपि अछि से देवनागरी लिपि रो हम जते बोले रोमान स्क्रिप्ट रे बा इंग्लिश स्क्रिप्ट रे हम जते बोले ट्रांसलेशन करि थाओ ताहले कोन कोन सिंबल्स रे प्रयोग कर जाय था एटा ही होची यार विषय बुझिला। तो ब्राह्मी खरष्टी शारदा नागरी एवं ओडिया बंगला तथा तमिल इत्यादि लिपि माध्यम रे संस्कृत बहु भाव रे लिखा जायछि। तो संस्कृत ब्राह्मी लिपि रे खरष्टी रे शारदा रे नागरी लिपि रे एवं ओडिया रे बंगला रे तमिल आदि माध्यम रे संस्कृत बहु भाव रे लिखा जायछि बुझिला। ए सब लेखार उपदेयता निमंते लेखारे जो विषय वस्तु अछि ताहार से ज्ञान को जानिबा पई ताको अध्ययन करिबा पई वैदेशिक माने जते बेले एथि मध्य रे प्रवेश करी यार अध्ययन करिया को चाहिए से बुक्स को जो बही गुडा करे हम संस्कृत लेखा जायछि ताको पढिबा पई चेष्टा कले से मानकर सुविधा दृष्टि रो किबोली रोमान वर्णमाला जोंथरे कि इंग्रजी भाषा लेखा जाय द्वारा यह लेखा जाय परिबो से कथा चिंता कले हला। तो जते बेले इंग्रजी माने भारत रे जो पुस्तक गुडी को जोटा संस्कृत भाषा रे लेखा हेतला ताको पढबा में प्रचेष्टा कले तो से मने प्रथम चेष्टा कले जे केमिति से भाषा गुडी को केमिति इंग्लिश रे ट्रांसलेशन करा जिवो बा रोमान स्क्रिप्ट ट्रांसलेशन करा जिवो जहा माध्यम रे से माने ताको बहुत इजीली से विषय को जानि परिबे। से मानक वर्णमाला रे मात्र 26 गोटी वर्ण थिबा बेले जो से मानकर अर्थात जो इंग्रजी मान थिले से मानकर वर्णमाला रो मात्र केते गोटी वर्ण थिला 16 गोटी मात्र 16 टा वर्ण क्षमता 26 टी वर्ण 26 गोटी वर्ण थिबा बेले संस्कृत रे ताहा बहु अनेक। तो संस्कृत रो वर्णमाला बहुत अछि पाणिनीय जो शिक्षा रहला से कहूचे 63 64 बा वर्णा संभवमते मता से 63 63 64 63 आ 64 वर्ण कथा कहै अछि बुझिला। एते वर्ण अछि हम संस्कृत भाषा रे से मानकर मात्र 24 टा वर्ण थिला 26 ताले से केमिति करि परबे तेबे सर्वसम्मत भाव रे स्वीकार करा जायथिबा जो 49 बा 59 वर्ण को रोमान लिपि रे लिखिबा पई केते गुडिए चिन्हर आवश्यकता देखा देला। तो जेते बेले कि माने संस्कृत को ट्रांसलेशन करबा पई प्रचेष्टा गले रोमान स्क्रिप्ट रे ताले से मानकर पाखरे संस्कृत जो वर्ण रहला केते 49 टा वर्ण ताको से माने ट्रांसलेशन करबा पई केतोटा कोन ना चिन्हर आवश्यकता पड़ला थे मानको हला कारण से मानको पाखरे सेते वर्ड ही नै सेते शब्द ही नै कारण गोटिए मात्र शब्दर विचार कले जना पड़ी जीव जे भाषा को बाढ़ी देवारे रोमान लिपि आम तुलना केते सीमित। तो आम गोटे शब्द रही चारि चारि प्रकार प्रोनाउंसिएशन चारि चारि प्रकार अर्थ बाहरिबो जहा को से माने चारि प्रकार लिखि ही पारिबे नै तांको पाखरे नाही सेटा हला। विचार आम जो विचार करबा तले राम आरे एम ए जो वर्ड रहला या को आमे कोन बोली पढी परिबा तो आम प्रथम या को राम बोली पढी परिबा आरे एम आरे रो एम मा रोमा ऊपर पढी परिबा रा कर रा आरे एम रा मा रामा ऊपर पढी परिबा अथवा रम एपरि भाव रे गोटे शब्द जो आरे एम लेखा गला तार चारि चारिटा प्रोनाउंसिएशन बारी थाए एई भली चारि गोटी पद आमे जदि पाऊ तेबे अर्थ बुझीबा की असुविधा हो ता तमे निश्चित भाव रे जानिथिबो गोटे शब्द रो जदि चारि चारिटा अर्थ बाहरु छै ताले बुझीबा केते असुविधा हो किंतु चिन्ह प्रयोग करी यहा को किपरि यथार्थ भाव रे पढा जाय परिबो ताहा देखा जो यदि आमे यहा को चिन्ह प्रयोग करिबा ताले इजीली आमे जानि परिबा जे ए शब्दटी को उद्देश्य प्रयोग करे छै राम तार अर्थ ना रमा ना रामा ना रम बुझिला। तो आमे जते राम देखिला तो प्रथम अर्थ कोन बाहर छै आरे एम रो रम बुझिला। तापरे जते बेले आरे एम रो जो एकार अछि ता ऊपर जदि गोटे टिके बाड़ी दिया गला तार अर्थ हैला एटा दीर्घ को बुझाइ छै जेमिति र रे आकार मात्रा रहला दीर्घ को बुझैला राम
ହେଲା। ସେମିତି 3 ନମ୍ବରରେ ଯଦି ଆମେ ଲାଷ୍ଟ ଏରେ ଯଦି ଦୀର୍ଘ ମାତ୍ରା ଉପରେ ଯଦି ବାଡ଼ି ଦେଲା ତାହେଲେ ସେଇଟା ଦୀର୍ଘ ହେବ। ତ କ'ଣ ହେଲା ନା ରମା ଆକାର ମାତ୍ର ତାକୁ ବୁଝେଇଲା। ସେମିତି ଯଦି ଆମେ 4 ନମ୍ବର ଦେଖିବା ଏରେ ମଧ୍ୟ ସିମ୍ବଲ ରହିବ, ଲାଷ୍ଟ ଏରେ ଦୁଇଟା ଏରେ ରହିଲା ଅର୍ଥାତ୍ ଆକାରକୁ ବୁଝୁଛି ରା ମା ହେଲା। ଏପରି ଭାବରେ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ତାକୁ ସିମ୍ବଲ ମାଧ୍ୟମରେ ସେମାନେ ତାକୁ ଅନୁବାଦ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଚେଷ୍ଟା କଲେ ସଂସ୍କୃତ ଟୁ ଇଂଲିଶ ବା ଆମର ନାଗରୀ ଟୁ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟରେ। ତ କ'ଣ ଆଉ କ'ଣ କୁହାଗଲା ନା ଲିପ୍ୟାନ୍ତରୀକରଣ ବା ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ ପାଇଁ ସମୟରେ ରୋମାନ ଲିପିର 2 ପ୍ରକାର ଅକ୍ଷରକୁ କେବଳ ଯେତେବେଳେ ଆମେ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟ ଲେଖିଥାଏ ତ ସେ ସ୍କ୍ରିପ୍ଟର କାହାକୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ, କେବଳ ସ୍ମଲ୍ ଲେଟର ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ କରୁ ବା ଲିପ୍ୟାନ୍ତରୀକରଣ କରୁ କେଉଁଠୁ ନା ଦେବନାଗରୀ ଲିପି ଟୁ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟ, ତ ସେତେବେଳେ ଆମେ ସବୁବେଳେ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟ କେମିତି ରହିବ, ସ୍ମଲ୍ ଲେଟରରେ ରହିବ, ସେଇଟା କ୍ୟାପିଟାଲ ଲେଟର ହେବ ନାହିଁ। 1 ନମ୍ବର। 2 ନମ୍ବର କ'ଣ ନା ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ପାଇଁ ଫୁଲ୍ ଷ୍ଟପ୍ ନ ଦେଇ ସ୍ଲେସ୍ ବା ତିରଛା ଗାର ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ଇଂଲିଶରେ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ କରୁଥିବେ ତାହେଲେ ଯେତେବେଳେ ଫୁଲ୍ ଷ୍ଟପ୍ ଦେବା ସ୍ଥାନରେ ଆମେ କ'ଣ କରିବା, ଏମିତି ସ୍ଲେସ୍ ଦେବା, ସେଇ ଜାଗାରେ ଫୁଲ୍ ଷ୍ଟପ୍ ରହିବ ନାହିଁ, କ'ଣ ରହିବ, ସ୍ଲେସ୍ ରହିବ। ବୁଝିଲା। ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ପାଇଁ ଯେତେବେଳେ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ଦେବାର ଥିବ ସେ ସମୟରେ ପ୍ରିପୋଜିସନ୍ ସମୟରେ କ୍ଷମତା ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ ସମୟରେ ଯେଉଁ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ଦେବା କଥା ସେ ଜାଗାରେ ବିନ୍ଦୁ ନ ଦେଇକି ଆମେ ସ୍ଲେସ୍ ଦେବା। 2 ନମ୍ବର ନିୟମ। 3 ନମ୍ବର କ'ଣ ନା ସନ୍ଧି ଥିବା ସ୍ଥାନରେ ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ ନ କରି, ଆମେ ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ସନ୍ଧି ଅଛି ସେ ସ୍ଥାନରେ ଆମେ ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ ନ କରି କେବଳ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଅଲଗା ଅଲଗା ଲେଖିବାର ପ୍ରୟାସ କରାଯାଏ। ତ ଯଦି ଏମିତି ଅଛି ସନ୍ଧି ଅଛି ତାହେଲେ ଏହାକୁ ନ ଭାଙ୍ଗିକି ଖାଲି ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଅଲଗା ଅଲଗା ଲେଖିବା ପାଇଁ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟରେ ପ୍ରୟୋଗ କରାଯାଏ, ଯାହାଫଳରେ କି ସେଠାରେ ସନ୍ଧି ଥିବାର ଜଣାପଡ଼ିବ। ଏପରି ଭାବରେ କେତେଟା 3ଟା ନିୟମ ରହିଲା କ'ଣ କରିବା ପାଇଁ ନା ଯେଉଁ ଦେବନାଗରୀ ସ୍କ୍ରିପ୍ଟ ଟୁ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟ କରିବା ପାଇଁ। ଦେଖିବା କେଉଁ ଅକ୍ଷର ପାଇଁ କେଉଁ ପ୍ରକାର ସିମ୍ବଲର ପ୍ରୟୋଗ କରାଯାଇଥାଏ। ତ ଯେଉଁଟା ରହିଲା ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ସେଇଠି କିଛି ରହିବନି, ଆକାର ଦୀର୍ଘ ଅଛି ତ ଏପରି ଚିହ୍ନ ରହିବ, ଏ ଉପରେ ବାଡ଼ି ରହିବ, ଇରେ ନର୍ମାଲି ଆଇ, ତ ଦୀର୍ଘ ଇ ଯଦି କହିବାର ଅଛି ତ ଆଇ ଉପରେ ବାଡ଼ି ରହିବ। ୟୁ ସାଧା ସେଟାକୁ ଯଦି ଆମେ ଦୀର୍ଘ ପ୍ରୋନାଉନ୍ସ କରିବାର ଥିବ ତାହେଲେ ବା ଦୀର୍ଘ ରୂପରେ ଆମେ ଟ୍ରାନ୍ସଲେଟ୍ କରିବାର ଥିବ ତାହେଲେ ୟୁ ଉପରେ ବାଡ଼ି ରହିବ। ସେମିତି ରୁ ଯେଉଁଟା ଅଛି ତ ରୁ ସ୍ମଲ୍ ଆର୍ ରହିକି ଏମିତି ବିନ୍ଦୁ ରହୁଛି ନାଇଁ କି, ତ ଏଠି ଗୋଟେ ସ୍ମଲ୍ ରହିଲା, ଏଇ ଦୀର୍ଘରୁ ଥିବ ଟିକେ ବଡ଼ ରହିବ, 2ଟା ବିନ୍ଦୁ ରହିବ। ସେମିତି ଲୁରୁ ପାଇଁ ଏମିତି ବାଡ଼ି ଦେଇକି ତଳେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ଦିଆଯିବ ରୋମାନରେ ହେଲା। ଏଇଟା ଓଡ଼ିଆ ଲିପି, ଏଇଟା ଦେବନାଗରୀ ଲିପି, ଆଉ ଏଇଟା ହେଉଛି ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟ। ଯେହେତୁ ଆମେ ସଂସ୍କୃତକୁ ରୋମାନ୍ସରେ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ କରିବାର ଅଛି ତାହେଲେ ସେ ହିସାବରେ ଜାଣିବା। ର ଅର୍ଥ ହେଉଛି ଏ ଆଇ ଯଦି କୁହାଯିବ ତାହେଲେ ଓର ଅର୍ଥ ଓ, ଏ ୟୁର ଅର୍ଥ ଓ ହେଲା। ସେମିତି କୁ ଯଦି କରିବାର ଅଛି ରୋମାନରେ ତାପରେ କେ ଏଚ୍ ଏ, ଜି ଏଚ୍ ଏ, ନ୍ୟ ପାଇଁ ଏନ୍ ଉପରେ ବିନ୍ଦୁ, ଏଇଟା ପ୍ରାୟତଃ ସମସ୍ତେ ଜାଣିଛ ୟୁଜ୍ କରୁଛ। ଚ ପାଇଁ ସି ଏ ଚ, ଛ ପାଇଁ ସି ଏଚ୍ ଏ ଛ, ଜ ପାଇଁ ଜି ଏ ଜ, ଝ ପାଇଁ ଜି ଏଚ୍ ଏ ଝ, ଏଇଟା ଦେଖ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ନ୍ୟ ପାଇଁ ଏନ୍ ଉପରେ ଏପରି ଗୋଟେ ସିମ୍ବଲ ରହିବ, ଜ୍ଞ ପାଇଁ ଜି ଏନ୍ ଏ ଜ୍ଞ, ଆଉ ତା ଉପରେ ଗୋଟେ ନ ଉପରେ ଗୋଟେ ସିମ୍ବଲ ରହିବ। ଯେଉଁ ସିମ୍ବଲ ପ୍ରୟୋଗ କରାଯାଉଛି ସେଇଟା ଖାଲି ଧ୍ୟାନରେ ରଖିଥାଉ ହେଲା। ସେମିତି ଟି ଏ ଟ, ଟି ଏଚ୍ ଏ ଠ, ଡି ଏ ଡ, ଡ ତଳେ ଗୋଟେ ଡି ତଳେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ରହିବ ହେଲା, ଯେହେତୁ ଡ ତଳେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ରୁହେ ଡି ଏ ଡ, ଢ ସେମିତି ଢ ତଳେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ରୁହେ ନା ଏହା ତଳେ, ତ ସେମିତି ଡି ତଳେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ଦେବ, ଡି ଏଚ୍ ଏ ଢ, ଏନ୍ ଏ ଣ, ଟି ଏ ତ, ଟି ଏଚ୍ ଏ ଥ, ଡି ଏ ଦ, ଡି ଏଚ୍ ଏ ଧ, ଏନ୍ ଏ ନ। ତ ଏନ୍ ଏ ନ ଆଉ ଏନ୍ ଏ ନ ଏ 2ଟା ଣ ଆଉ ନ, ଏହାର ଭେଦ ଜାଣିବା ପାଇଁ ଯଦି ଣ ପାଇଁ ଆମେ ଯଦି ଏନ୍ କୁ ପ୍ରୟୋଗ କରୁଛୁ ତାହେଲେ ଏନ୍ ତଳେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁ ରହିବ। ତ ବିନ୍ଦୁ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟରେ ହେଲା, ଧ୍ୟାନରେ ଦେବା କଥା। ଯେହେତୁ ଏନ୍ ଏ ନ ବି ଣ ହେଉଛି ଆଉ ଏନ୍ ଏ ନ ବି ନ ହେଉଛି, ତ 2 ଜଣଙ୍କୁ କେଉଁଟା ଜାଣିବା ଯେ ଣ ହେବ ନା ନକୁ
ନ को ताले न तले गोटे बिंदु रहइबो तो जानिबा ଆମେ ण बोली बुझिला सेमिति एटा पीएफ पीएचएफ बहुत इजी हला भाबुथबो जे ट्रांसलेशन करबाटा देवनागरी टू रोमान बहुत क्रिटिकल बोले बहुत इजी अछि खाली जस्ट सिंबल रो खेल बाकी सब किछ नै तो जोडा तुम डेली लाइफ रे एगुडी को यूज करूछ बीए ब बीएचए भ एमएम वाईएओ आरएर एलएल ভিএ ব ହେଲା बीए ब হব नाही बी करिव नाही एटा हो भी जेतु व प्रोनाउंस हुए ହେଲା सेठी ब हुए नाही व तो ভিএ ब आ कोन अछि सेमिति स जदि रहइबो कोस ना तालव्यस रहइबो ताले एसएस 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 सर प्रोनाउंसिएशन तीन जनकर समान रुए ताले भेद केमिति हेबो हां तो एसएस ताले सर ऊपर टिके जदि हमें गारो दे देबा ताले सेटा कोस को बुझेबो ना तालव्यस को सेमिति जो स तले जदि गोटे बिंदु देबा ताले से मूर्धन्य स को बुझेबो और नॉर्मल खाली एस लिखिबा ताले दंत्य स को बुझेबो सेमिति एचओ के एस एक्ष और जदि एमिति कोन विसर्ग पई हम जदि यूज करिबा ताले एच तले गोटे बिंदु रहइबो अनुस्वार पई एम ऊपर गोटे बिंदु आ चंद्र बिंदु पर एन एन पई जदि कोनसी फुल स्टॉप बा दबाथिबा पले स्लैश जोटा आगु पूर्व को आइछि डबल फुल स्टॉप दबा पई थिबा अछि ताले डबल स्लैश हला आ कोन ना मात्रा देखिबा हमें वर्तमान कोन कोन होछि तो का तो जानि छ हमें जदु दीर्घ पई ऊपर गोटे बाडी रहइबो कि एका दुइटा प्रोनाउंस हुए सेम किंतु हमें जानिबा को अर्थ रे प्रयोग करबा का पई हमें के यूज करूछि ना को पई के यूज करूछि यदि हमें का पई के यूज करूछि ताले ए ऊपर गोटे छोटिया बाडी रहइबो सेमिति के आई की नॉर्मल आ जदि दीर्घ की हमें यूज करूछि ताले के आई की ऊपर गोटे बाडी दीर्घ पई ऊपर गोटे बाडी रहे सेमिति के यू साधारण को दीर्घ को जदि हम यूज करूछि कु ताले से के यू ऊपर गोटे बाडी रहिबो छोटो बाडीटी सेमिति के पई के ए आई कोई के ओ को के ओ यू को के आर यू कु के क के भी एक व के बी ए हेबो नै जेतु भ हला महाप्राण वर्ण तो व भी महाप्राण सेटी ब अल्प प्राण उच्चारण हेबो नै व हला के भी व के ती एक तो के आर एक क्र हला तो क्र इस स्थान रे क्रा जदि कहबा ताले आकार सेम नॉर्मल के आर ए ऊपर गोटे छोटे बाडे के आर क्र के आर यू क्रू दीर्घ क्रू के हर्ष जदि थिबा ताले के आर यू ठीक अछि दीर्घ क्रू जदि हम करबा चाहूचे ताले से ऊपर गोटे बाडी रहबो सब रहला सिंबल रखेलो आउ किछि नै बुझिला बहुत इजी एटा भाबुथबो जे ना बहुत क्रिटिकल अछि बोली कि नै बहुत इजी अछि देखि वीडियो को 2-4 थर देखि दे जानि जेबो सब अछि तो उदाहरण देखिबा हमें जे केमिति करा जायता उदाहरण मोस्ट इंपोर्टेंट हला ए पार्ट को भल भाबरे देखिनियो तो सब क्लियर हेइबो तमरो जदि क्वेश्चन आसी गुडी गद्य पाठ आसिला कोन ना जदि देवनागरी अछि एटा ए देवनागरी रो जदि हमको रोमान स्क्रिप्ट रे ट्रांसलेशन करबा पय कहला किंबा रोमान स्क्रिप्ट देला ताहाको हमको जदि देवनागरी रे ट्रांसलेशन करबा को अछि ताहेले केमिति करा जिवो धरिनो प्रथमे संस्कृत रो इंग्लिश केमिति करबा और इंग्लिश रो संस्कृत केमिति करबा देखिबा तो प्रथमे गद्य तापर पद्य दुईटा आसी थाए प्रायतः आ गद्य पद्य दुईटा उदाहरण को भल भाबरे देखिनो एटा जदि एपरि पावरे जदि एग्जाम रे आसे ताले निश्चित भाबरे तमे करि पारिबो परफॉर्मेंस हैला तो मनुः मत्स्य वचनम अनुसृत्य तस्य पालनम कृतवान मनुः नि मत्स्य की ना माछ तो मनु माछर वचन सुनी कि कोन कली तार वचन अनुसृत्य अनुपालन करी तार पालन कली हला तो सेमिति हम जदि ताकू रोमांस रे ट्रांसलेशन करबा केना मनु केमिति हेबो एम ए एन यू मनु नै कि जदि अनुसार पय हमें जानिथिले किपरि सिंबल हुए
ନା ଏଚ୍ ତଲେ କ'ଣ ରହିବ ନା ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ଅଛି ହେଲା, ଏଚ୍ ତଲେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ରୁହେ ଏମିତି ବିସର୍ଗ ପାଇଁ ନା ମନୁହୁଁ ଓ ମତ୍ସ୍ୟ ଏମିତି SY ସମାନ କିଛି ନାହିଁ ବଚନମ୍ BSHNM ବଚନମ୍ ପୁରା ଯେଉଁଟା ତୁମେ ଯେଉଁ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ୍ ତୁମେ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ଯେମିତି ଚାଟିଂ କର ସେମିତି ହିଁ କରିବାର ଅଛି, ଆଉ କିଛି କରିବାର ନାହିଁ। ବହୁତ ଇଜି ଅଛି, ଖାଲି ସିମ୍ବଲର ଧ୍ୟାନ ରଖିବ। ଅନୁସୃତ୍ୟ ସେମିତି ANUSRUTYA ତ ଏଇ ଯେଉଁ ଶ୍ରୁ ଅଛି ରୁକାର ତ କ'ଣ ବିନ୍ଦୁଟେ ରହିବ, ଆର୍ ତଲେ ବିନ୍ଦୁଟେ ଅଛି ଦେଖିନିଅ। ସେମିତି ତସ୍ୟ TSYA ପାଲନମ୍ PALANM ପାଲନମ୍, ତାହେଲେ ପିଏ ପ ବି ହୁଏ ପିଏ ପା ହୁଏ, ତାହେଲେ ପିଏ ପା ଲେଖିବାର ଅଛି ନା ଆମେ ନା। ତ ଏକାର ଉପରେ ଟିକେ ସ୍ଲେସ୍ ଟିକେ ବାଡ଼ି ଛୋଟିଆ ବାଡ଼ିଟେ ରହିବ, ସେମିତି ପାଲନମ୍ ହେଲା କି ନାହିଁ। ପାଲନମ୍ କୃତବାନ୍ KRUTAVAN ତ ରୁ ତଲେ KRTAVAN ନା, ଆର୍ ତଲେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁ ରହିବ ସେମିତି ରହିଛି। ଆଉ ଯେହେତୁ ୱା ଅଛି VAN ନାହିଁ, ୱା ଅଛି ନା ଏଇଟା ଦୀର୍ଘ ଆକାର ଅଛି, ତାହେଲେ ଏ ଉପରେ ଟିକେ ବାଡ଼ି ରହିବ ଏମିତି ଛୋଟିଆ ବାଡ଼ିଟେ, ତାହେଲେ ୱାନ୍ ହେଲା କି ନାହିଁ। ତ ମନୁଃ ମତ୍ସ୍ୟ ବଚନମ୍ ଅନୁସୃତ୍ୟ ତସ୍ୟ ପାଲନମ୍ କୃତବାନ୍, ଏଇଟା ହେଇଗଲା ଦେବନାଗରୀ ଟୁ ରୋମାନ ହେଲା। ବହୁତ ଇଜି ହଲୱା ଯେଉଁଟା ତୁମେ ଖାଲି ଜଷ୍ଟ ସିମ୍ବଲର ଜ୍ଞାନ ଅଛି ତାହେଲେ ତୁମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରିପାରିବ। ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ୍ ଯେଉଁଟା ତୁମେ ୟୁଜ୍ କର ସେଇ ଭାବରେ ହିଁ ଏଇଟା ଟ୍ରାନ୍ସଲେଟ୍ ହେବ। ସେମିତି ଗୋଟେ ଗଦ୍ୟ ଭାଗ ଅଛି, ଗଦ୍ୟ ଲାଇନ୍ ଅଛି ଯଥା କାଲମ୍ ତମ୍ ସମୁଦ୍ରମ୍ ପ୍ରାବେଶୟତ୍। ସେମିତି ଯଥା କେମିତି ହେବ ସ୍ପେଲିଂ YATHA, ଯେହେତୁ ଥା ଆକାର ଅଛି ଏ ଉପରେ ବାଡ଼ିଟେ ରହିବ, କ ଆକାର କା ଆକାର ଅଛି ଏ ଉପରେ ଟିକେ ବାଡ଼ିଟେ ହେବ, କା ଲମ୍ ହେଲା। ତମ୍ TAM କିଛି ନାହିଁ TAM ତମ୍, ସମୁଦ୍ରମ୍ SAMUDRAM ସମୁଦ୍ରମ୍, ଯେହେତୁ ଅନୁସ୍ୱାର ଲାଗିବ ଉପରେ କ'ଣ ରୁହେ ବିନ୍ଦୁଟେ ରୁହେ ନାଇଁ କି, ଏମ୍ ଉପରେ ବିନ୍ଦୁଟେ ଅଛି ଦେଖିନିଅ। ପ୍ରାବେଶୟତ୍ ପ୍ରା ଆକାର ଦୀର୍ଘ ଆକାର ଲାଗିଛି, ତାହେଲେ ଏ ଉପରେ ବାଡ଼ି ରହିବ PRA ପ୍ରାବେଶୟତ୍ ହେଲା। ତାହେଲେ କେଉଁ ସ ଏ ସ୍ଥାନରେ କେଉଁ ସ ୟୁଜ୍ ହେଇଛି ନା ଯାହା ହେଇଛି ତାଲବ୍ୟ ସର ପ୍ରୟୋଗ ହେଇଛି, ତାହେଲେ ତାଲବ୍ୟ ସର ସିମ୍ବଲ କ'ଣ କୁହାଗଲା ଏସେ, ଏଇଟା ତ ତିନୋଟି ସକୁ ବୁଝେଇବ ତାଲବ୍ୟ ସ ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ଦନ୍ତ ସ, ତାହେଲେ ତାଲବ୍ୟ ସ ଉପରେ ଏମିତି ଟିକେ ବାଡ଼ି ରୁହେ, ଏମିତି ଯଦି ଟିକେ ବାଡ଼ି ରହିବ ତାହେଲେ ଏ ତାଲବ୍ୟ ସକୁ ବୁଝେଇବ, ସେମିତି ଏଇଠି ଅଛି କି ନାହିଁ ଦେଖିନିଅ ଅଛି। ବେଶ ଏପରି ଭାବରେ ହିଁ କରିବାର ଅଛି। ଗୋଟେ ଗଦ୍ୟ ପାଠ ସରିଗଲା, ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଦେଖିବା ପଦ୍ୟ ପାଠ କ'ଣ। ପଦ୍ୟ ଗୁଡ଼ିକ କୁହାଗଲା ଚିନ୍ତନିୟା ହିଁ ବିପଦା ମାଧବେବ ପ୍ରତିକ୍ରିୟା न कुपखननं युक्तं प्रदीप्ते बह्निना गृहे। चिन्तनीया हि विपदा चिन्तनीया हि विपद आमाद एव प्रतिक्रिया न कुपखननं युक्तं प्रदीप्तं बह्निना गृहे। ଏଇଟା ଦେବନାଗରୀ ସ୍କ୍ରିପ୍ଟ ଅଛି, ଆମେ ଏହାକୁ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ କରିବା ଅଛି ରୋମାନ ସ୍କ୍ରିପ୍ଟରେ। କେମିତି ନା ଚିନ୍ତନୀୟା CINTANIYA ଚିନ୍ତନୀୟା, ତ ଆକାର ସେଇଟା ସେମ୍ ରହିଲା, ନି ଦୀର୍ଘ କାର ପ୍ରୟୋଗ ହେଇଛି ନା, ତ ଆଇର ଉପରେ ଟିକେ ବାଡ଼ି ରହିବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। ହି HI ହି ବିପଦା ମାଦାବେବ VIP, ଏଇଟା କ'ଣ ସନ୍ଧିରେ ଅଛି, ତ ଆମେ ସନ୍ଧିକୁ ବିଚ୍ଛେଦ କରିବାର ନାହିଁ। କ'ଣ କରିବା ନା ୱାର୍ଡ଼କୁ କାଢ଼ିକି ଲେଖିଦେବା, ତ ଆମେ ଜାଣିବା ଯେ ଏଇଟା ସନ୍ଧି ଅଛି ବୋଲି, ଆମେ ପୂର୍ବର ନିୟମ ପଢ଼ିଛି। ତ ବିପଦା ଗୋଟେ ୱାର୍ଡ଼ କରିଦେଲି ହେଲା, ଦା ଯେତେ ଆକାର ଏ ଉପରେ ବାଡ଼ି ରହିବ, ମାଦା ହେଲା, ମାଦା ମାକର ମା ଦେ ଆକର ଦା ଉପରେ ବାଡ଼ି ରହିଲା ଦୁଇଟା ଟିକେ ଦେବ ବେବ ନା ପ୍ରତିକ୍ରିୟା ପ୍ୟାରେ କ୍ୟାରି ୱାଇ କ୍ରିୟା ଆକାର ଲାଗିଛି, ତ ଉପରେ ବାଡ଼ି ରହିଲା, ଗୋଟେ ଲାଇନ୍ ସରିଗଲା। ସେମିତି ନ ଏନେ ନ କୁ ପକ ଦୀର୍ଘ କୁ ଲାଗିଛି, ତ ଦୀର୍ଘ ଉପରେ ଟିକେ ବାଡ଼ି ରୁହେ। KUPAKHNM ଖନନମ୍, ଏମ୍ ଉପରେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ, युक्तम YKTUM युक्तम प्रदीप्ते प्यारे दीर्घ ही इकार दी प्रदीप्ते बन्हिना BHNI ना दीर्घ तो ना ऊपर बाड़ी रहिबो ना गृहे रुकार आर तले बिंदुटे रुहे रुरे जानिछ,
तो आर तले गोटे बिंदु रुहे एपरि भाव में या ट्रांसलेसन कर दिया रोमान जदि एमती रोमान अच्छी ताली आम कर ना संस्कृत रे जमी चिंतनिया तो चिंतनिया लिखा ही विपद विपदा माधे लिखिपर आराम से आ गोटे उदाहरण सेमती नाभिषेको न संस्कार सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेन्द्रता तो न आकर ना आकार जेहेतु बाड़ी रहिबो ना अभिषेक BHACK सेक को NN संस्कार SMSKRH आकार ऊपर बाड़ी रहिबो संस्कार रह एच तले बिंदु रहे ना जो विसर्ग रे रही सिंहस SIMHSYA है क्रियति कियारे वयति कुत्र बने विक्रमा आकार मारे आकार लगी विक्रमा तो यहाँ संधि अच्छी संधि विच्छेद कर ना शब्द को भांगी भांगी लिखा विक्रमा अर्जिता है माकर माँ जेहेतु बाड़ी रही जोर से जी विक्रमार्जिता सत्वस्य SATTVSY सत्वस्य स्वयमेव SVAYM स्वयं EVA स्वयमेव मृगेन्द्रता MR आर तले गोटे बिंदु रही मृ GNDRTA आकार ता रहा एपरी भाव में कौन हुए ना देवनागरी स्क्रिप्ट रोमान रे ट्रांसलेशन हुए और रोमान स्क्रिप्ट देवनागरी लिपि रे आशा करी समस्ते बुझी पारि भल भाव में जति भी 2-4 थर वीडियो देख निश्चित भाव में बुझी है थर जिते भी थिला जहाँ जहाँ करा जाए रोमांस रे जो सिंबल रे प्रयोग करा जाए किपरि करा जाए उदाहरण सहित आम क्लास आलोचना कले तो गोटे वीडियो रे तुम टोटल क्लास टा कंप्लीट तो ट्रांसलेशन कौन सा भय रही ना 2-4 थर देखीदेव रोमान स्क्रिप्ट रो संस्कृत केमी कराए संस्कृत रोमांस केमी रोमान स्क्रिप्ट केमी ट्रांसलेशन कराए है तो समस्त को धन्यवाद समस्त खुशी रुहतु जय जगन्नाथ।